बताओ सबका से झगड़ा हो जाओ लेकिन नोट महल में झगड़ा होता तो लोग कितना शिकायत करी हमें पता का कि धनिया काहे रूसल बाड़ू अपना बहरी कइलू घर से धनिया काहे रूसल बाड़ू अपना घर से बहरी कइलू घर से दिन से बथनिया में सुतता नहीं ये धनिया काहे रूसल बाड़ू अपना घर से बहरी कइलू घर से धनिया काहे रूसल बाड़ू अपना घर से बहरी कइलू घर से कोई दिन से रूसल बाड़ू खात नहीं खो खाना उल्टा में हमारे के मारा तारू ताना उल्टा में हमारे के मारा तारू ताना आखिर हमारे कौन गलती बा सब जना के सजा हमरा के देता कोई दिन से रूसल बाड़ू खात नहीं खो खाना उल्टा में हमारे के मारा तारू ताना उल्टा में हमारे के मारा तारू ताना बताओ एंगा जिंदगी के गाड़ी केना चली एंगा घर केना चली सब का काम चली नहीं छोटर कटर से काम चली नहीं छोटर कटर से बहरी कइलू घर नहीं छोटर कटर से बहरी कइलू घर से बताओ आज ले तू जौन जौन कहलू तौन तौन किन के देहनी झुमका बाली पायल कंगन जौन कहलू हम कुछ बाकी रह गई होते तौन बता दलिया देता का बाटी सेवा में करो ना थारा माई का बाटी सेवा में करो ना थारा माई देखो फरमाइश पूरा करे खातिर दीपू कुमार के तरफ से बहुत बहुत रुपया आइल बा बोलो स्वीटी खा चाहे तारा बोलो तारा खातिर का बनवा देंगे राम प्रवेश भैया के छोट भाई नाल मदन उमेश भैया बहुत बहुत पुरस्कार देहनी दिनेश प्रसाद जी बहुत बहुत रुपया देहनी भगवान से प्रार्थना
शुभकामना देते हैं। मुर्गी लगाओ तो एगो मार मुर्गी तन चक्रधार मुर्गी मार एगो का बाटे सेवा का बाटे सेवा में करो न फरमाई लेके आई जमन होई कहर स्वाई उहे लिए जौन तरह चॉइस होई का बाटे सेवा में करो न फरमाई उहे लेके आई जौन होई कहर स्वाई लेके आई जौन होई कहर श्री सुश्री रीता देवी की ओर से बहुत बहुत पुरस्कार मिलल बा। नीता देवी वहाँ के कर कमल से बहुत बहुत रुपये मिलल बा। भगवान से प्रार्थना करो शुभकामना खातिर। विपुल और श्याम जी की ओर से फरमाइश पूरा करे खातिर देखो तो हमरा के का बुझलू कि हम बिना पैसा वाला बानी। हम बिना पैसा वाला बानी बाकी हमारा मित्र साथी इतना बालो कि तू जौन बहबू तौन होइए जाई। काहे दूर कर तारू तू नजर से काहे दूर कर तारू तू नजर से कोई घर से बहुत बहुत रुपया मिलल बा। भगवान से प्रार्थना करो शुभकामना खातिर। सुश्री रिंकू देवी की ओर से बहुत बहुत पुरस्कार मिलल बा। भगवान से प्रार्थना करो शुभकामना ला। गौर वाली अब तो उनका सढ़ुआई नहीं होई बुझी जे नाम तो पता नहीं है हमारा वहाँ के। अब विशाल राहुल जी की ओर से बहुत बहुत रुपया मिलल बा। हमारा ससुरारी से ही रुपया मिलल बा। तो हम वहाँ के अगर बड़ बानी हमरा से तो हम बार बार प्रणाम करब ना छोटा बानी। यदि हमरा से उम्र में छोट बानी तो हमरा तरफ से ढेर सारा आशीर्वाद बा ना बबुआ। रवा खूब निमन निमन लड़का होखेलो आ जो हाली होखेलो लड़का तो हाली हमने के बुलावल करी। हां जी ना बबुआ। अब तो अंत में लगा कहता का बोल हमरा में कोमल देखले दारू कोमी बोल हमरा में कोमल देखले दारू कोमी काहे खिसी आई मारू मोहित के मोती काहे खिसी आई मारू मोहित के मोती। अरे हत्ता ई बात हो गइल बा। काहे खिसी आई बड़ बोल एक्टिविटी काहे खिसी आई बड़ हमरा पर। अरे की नसीब हो। अरे बोल कौन देवता का पूजा कइलू। कौन देवता का पूजा कइलू कि हमरा ऐसा मरद कइलू। बाकी आदमी के महत्व को बुझाला। आदमी के ना रहला पर समय पिया परिचय नहीं। पानी तो तारा ठीक लगता लेकिन हम ना रह तब तारा बड़ा बुझाई तू है ठीक रहल। बंगाल चलिए तैयार बुझाई है मम्मी बोलो हमरा में कौन देखल दारू कोमी हमरा में
से सेवा करे अइलू अपना नई घर से घरी कइलू कहे सब बालू अपना घर से घरी कइलू घर से